देखिए तनी को जोरदार जयकारा हो जाए। बोली शेरा वाली मैया की। देखिए अब कुछ ही समय बाचल बा, समय के अनुसार जैसे सभी के हुए जा आइल बनी जा प्रभारी जी लोग, तो उनके अनुसार कुछ ही समय बाकी बा, तो जितना समय भाई समय के गवावे के नहीं खे आज सभी के नाच के झूम के ई रात के यादगार बना देवे कि फिर अगला साल आई जा तो कोनो रोक टोक ना होखे। कैसा एक साल बड़ा रोक टोक बा, फूक फूक के कदम रखे के बा। इस साल विशेष कोरोना बा। विशेष कोरोना कहां से कोरोना कुछ हुआ बोले ले। अरे रे सब खत्म बा हैं कोरोना विशेष कोरोना बा। इस साल तनी फूक फूक के बाटे, अगले साल कुछ ना रहे का कोनो रोक टोक ना। तो आई एगो बड़ा सुंदर अभी भजन के कार्यक्रम खातिर बोलल गेल बा सभी के, तो बड़ा सुंदर एगो भजन याद आवता भैया हो कहे के बा कैसे हो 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 अरे कुछ नरिया ले ले आई हो अरे कुछ नरिया ले ले आई हो चुनरिया ले ले आई हो किछु नरिया ले ले आई हो अरे चुनरिया ले ले आई हो चुनरिया ले ले आई हो आरा से सैया चुनरिया ले ले आई हो आरा से सैया चुनरिया ले ले आई हो चुनरिया ले ले आई हो आई रे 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 चुनरिया ले ले आई हो चुनरिया ले ले आई हो चुनरिया ले ए भैया सुल्तानगंज राजा चुनरिया ले ले आई हो सुल्तानगंज राजा चुनरिया ले जाई के बाटे मंदिर जन तू भूलाई हो जन तू भूलाई हो राजा जन तू भूलाई हो ए सैया जी आ हमर होला साड़ी पियर पियर हो लाई हो पियर हो लाई हो पियर हो जाई के मंदिर बाटे जन तू भूलाई हो अच्छा डांस कर ले डांस के दिखावे के बाद कैसे अरे कि मोती चक से राजा चुनरिया गड़िया रेल गड़िया चलावेला भोला तेरा नहीं गड़िया चलावेला भोला बुआ गड़िया चलावेला भोला बुआ गड़िया चलावेला भोला बुआ नहीं लाल का कही बतिया होगा
तरे कि भोग दबावेला बलमुआ भोग दबावेला बलमुआ देखेला ए बाबू आमा वाला पिया हो